पठवीरिव न जातु कम्पते, न चलति मेरुरिवातिवायुना। वज्रमिव न भिज्जते घनं, तमिदमितो कठिनन्ति उच्यति। दकलय् न्हापां वसपोल अर्हत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना यानाच्वना। कठिन चीवर दान धायेबलय् छलपोल छिकपिन्सं यक्व न्यना हे वयाच्वंगु दु। बुद्ध शासनय् वर्षय् छकः छगू विहारय् व नं अझ सुं भन्ते छम्ह वर्षावास च्वन धइगु खःसा, वर्षावास जक च्वनां मगाः, अझ स्वलायंकं भगवान बुद्धं देशना याना बिज्याःगु अनुसारं विनयानुकूलं वर्षावास च्वनाः क्वचाय्का बिज्यात धइगु खःसा, व विहारय् वर्षय् छकः जक हे व नं अझ थौंनिसें मेगु महिनाया पुन्हि तक जक हे यायेमाःगु थ्व कठिन चीवर दान। मेगु महिनाया पुन्हि नं लिपा छःपिन्सं न्ह्याक्व कठिन याये धकाः धाःसां नं हानं याये दइ मखु। हानं थ्व पुन्हि नंनिसें मेगु महिनाया पुन्हि तक भित्रय् हानं छकः छःपिन्सं लुमदँ धकाः चाहिँ लुधंक हानं छकः थन हे कठिन याये धकाः धयाः नं हानं याये दइ नं मखु। धायेबलय् थ्व कठिन चीवर दान धकाः धइगु भगवान बुद्धयागु पालंनिसें विनयानुकूलं सम्पन्न यायेमाःगु पुण्य। बुद्धकालय् भगवान बुद्धं थ्व कठिन सम्बन्धी गुलि नं नियम वसपोलं देशना याना बिज्यात, प्रतिपादन याना बिज्यात, बुद्धकालंनिसें थौं तक छुं छकूचा इकिदिकिं मसंकुसे थ्व कठिन चीवर परम्परा न्ह्याना वयाच्वन ला। मेगु समय परिस्थिति अनुसारं छुं भिन्नता फरक जुजुं थौं तक थ्यन, तर चाहिँ कठिन धइगु अथे मखु। बुद्धकालय् भगवान बुद्धं गथे देशना याना बिज्यात, बुद्धकालय्‌गु नियम छु खः, व नियम थौं तक निरन्तर रूपं न्ह्याना वयाच्वंगु दु। थुकियागु महानता धकाः धइगु थ्व हे का। अय्‌जुयाः न्हाचः जिं गाथा छगू ब्वना न्यंका। थुलि नियमं क्वातुगु महान दान, पठवीरिव न जाति कम्पते। थ्व महाधरती गुलि स्थिर जुयाच्वनी, थ्व धरती गुलि अचल जुयाच्वनी, कठिन चीवर दानयागु आनिशंस नं। अनं लिपा चाहिँ न चलति मेरुरिवाति वायुना, न्ह्याक्व हुरी तुफान वःसां नं ततःधंगु पहाड पर्वतयात संके फइ कि फइ मखु? फइ मखु। न्ह्याक्व हावाहुरी वःसां नं व पहाड पर्वतयात संके फइ मखु। थ्व थुलि धिसि धाः थ्व कठिन चीवर दानयागु आनिशंस, न्ह्याक्व हावाहुरी वःसां नं थ्व कठिन चीवर दान यानाः प्राप्त यानागु आनिशंस इकिदिकि हे संके फइ मखु। अनं लिपा वज्रमिव न भिज्जते घनं। थ्व धाःगु छु ले? वज्र धकाः धइगु छगू पर्वत दु। थ्व चाहिँ बौद्ध इतिहासय्, बौद्ध साहित्यय् दिव्य लोकय् जक दइगुपट्टि पर्वत हं। थ्व वज्र धकाः धइगु पर्वत। थ्व चाहिँ सिंहया छगू ल्वहंयागु पर्वत। न्ह्याक्व चट्यान परे जूसां नं थ्व टुक्रा याये फइ मखु हं। थुकियात विनाश याये फइ मखु हं। अथे हे कठिन चीवर दानयागु आनिशंस नं उलि स्यल्लाः हं, उलि क्वातु, उलि बल्लाः ला। तमिदमितो कठिनन्ति उच्यते, थ्व अर्थं चाहिँ कठिन धकाः धायेगु जुयाच्वन। आः गुबलें गुबलें झी कठिन दान बीगु, कठिन चीवर दान बीगु थ्व दिनयागु हिसाबं कठिन चीवर दान यायेगु विषयलय् झीसं यक्वसिनं न्यनाच्वन, यक्वसिनं बिचाः यानाच्वनी, छ बाखं कंसां नं अथे हे कनी। तर थ्व कठिन चीवर दान बीगु धकाः धइगु झी देगः दय्काः थौंया दिनय् व देगलय् गजू सुइ थें जाःगु पति का थ्व। तर थ्व कठिन चीवर दान बीगु थ्व कार्य, थ्व पुण्य 3 महिना न्ह्यःनिसें स्वानाच्वंगु दु। गुरु पुन्हि खुन्हु छलपोलपिन्सं थन बिहारय् वयाः स्वलायंकं वर्षावास च्वनाबिज्याहुँ, जिमिसं चतुष्प्रत्यद्वारा उपस्थान याये धकाः छपिन्सं प्रार्थना यात। उबलय्‌निसें थौं तक थ्व कठिन चीवर दान धइगु आनिशंस स्वानाच्वनी। थौंया दिनय् आनिशंस प्राप्त जुइगु ला द हे दु, तर 3 महिना तक झी थन वर्षावास च्वनाबिज्याःम्ह वसपोल भन्तेयात छपिन्सं चतुष्प्रत्यद्वारा फक्व थःपिन्सं उपस्थान ला यात हे जुइ। व उपस्थानयागु आनिशंस गुलि दु? 3 महिना वर्षावास च्वनाबिज्याःम्ह वसपोल धर्मगुप्त भन्तेयात यदि छपिन्सं चतुष्प्रत्यद्वारा फक्व श्रद्धापूर्वकं उपस्थान यात धकाः धइगु खःसा उकियागु आनिशंस छु ले? उकियागु आनिशंस मरु ला? उकियागु आनिशंस नं दु। भगवान बुद्धयागु इलय् भगवान बुद्धं कनाबिज्याःगु जातक उपदेश दु। जिं यक्व ताहाकक थ्व उपदेश कने मखु, छोटकरीं कने, समय दुने च्वना। भगवान बुद्धं कनाबिज्याःगु छगू जातक दु, सुरुचि जातक धकाः। थ्व सुरुचि धइगु जातकय् भगवान बुद्धं देशना यानाबिज्याःगु हे छु ले? कठिन चीवर दान बी न्ह्यः वर्षावास च्वनाबिज्याःम्ह भन्तेयात चतुष्प्रत्यद्वारा उपस्थान यायेबलय् प्राप्त जुइगु आनिशंस। भगवान बुद्धयागु इलय् छगू परिवार दुगु जुया, भगवान बुद्धयागु इलय् मखु, कठिन आनिशंसयागु विषयलय् देशना यायेगु क्रमय् न्हापा जूगु घटनाक्रमयात कयाः भगवान बुद्धं जातक देशना यानाबिज्यात छगू सुरुचि जातक धकाः। उकी छगू परिवार दु, परिवारय् काय्म्ह व बौम्ह दुगु जुयाच्वन। काय्म्ह व बौ निम्हं किसान ज्या याइगु, बुँइ ज्या याइगु जुयाच्वन। वर्षावासया इलय्, वर्षावास च्वनीगु इलय् व धइगु भगवान बुद्ध मरु, प्रत्येक बुद्धपिनिगु ई। भगवान बुद्ध दइबलय् प्रत्येक बुद्धपिं संसारय् प्रकट जुइ मखु। भगवान बुद्धपिं मदइगु इलय् जक प्रत्येक बुद्ध धइपिं प्रकट जुइ जुयाच्वन। व इलय् प्रत्येक बुद्ध छम्ह बुँज्या यानाच्वनीगु टाइमय् प्रत्येक बुद्ध छम्ह नापलाइ जुयाच्वन। व अवस्थाय् बौम्ह व काय्म्ह निम्ह जानाः अनुकूलगु थासय् छगू चिधंगु कुति छगू दय्काः वर्षावास च्वनाबिज्यायेत प्रार्थना याःगु जुयाच्वन। अनं लिपा वर्षावास च्वनाबिज्यात। वर्षावास स्वलायंकं काय्म्ह व बौम्ह निम्ह जानाः जलपान, भोजन इत्यादि चतुष्प्रत्यद्वारा गुम्ह प्रत्येक बुद्धयात उपस्थान यानाबिज्याःगु जुयाच्वन। उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं छम्ह प्रत्येक बुद्धयात जक मखु, छगू वर्षय् छम्ह प्रत्येक बुद्धयात यानाः च्याम्ह तक प्रत्येक बुद्धपिन्त च्यागू वर्ष तक थथे हे छु यात, वर्षावास प्रार्थना यानाः वर्षावास च्वंम्ह प्रत्येक बुद्धयात चतुष्प्रत्यद्वारा उपस्थान यानाः पुण्य कार्य यात। पुण्य कार्य यानाः निम्हं चाहिँ परलोक जुल। परलोक जुयाः गन जन्म काःवन ले? तावतिंसा दिव्यलोकय् जन्म काःवन। तावतिंसा दिव्यलोकय् जन्म कयाच्वंगु इलय् छपिन्सं न्यनातःगु दु नि, भगवान बुद्धया पालय् महाउपासिका विशाखा। विशाखा उगु इलय् छम्ह सुरुचि धकाः धइम्ह जुजुया महारानी जुयाः जन्म कयाच्वंगु जुयाच्वन, तर सन्तान मरु। महाउपासिका विशाखा व इलय् अष्टशील पालन याइ जुयाच्वन। अष्टशील। अले देवराज इन्द्र छगू अवस्थाय् विशाखा महारानी, गुम्हेसिगु नां खः उबलय् सुमेधा। सुमेधा महारानी सहित का झी स्त्रीपिं, राजपरिवारय् च्वंपिं स्त्रीपिं दुगु थासय् वयाः थन सन्तान मरुपिं सु दु, इमित चाहिँ जिं सन्तान वरदान ब्यू जुल धाइ जुयाच्वन। धाइबलय् हानं सर्त छगू नं तयु जुयाच्वन। छु सर्त ले? वरदान ला जिं बी, तर गुम्ह स्त्री, गुम्ह महिला अष्टशीलं युक्तम्ह जुइमाः धकाः धाइ जुयाच्वन। अले दक्वसिनं छु धाल, ओहो, अष्टशील जिमिसं ला पालन यानाच्वनागु मरु। अष्टशील पालन यानाच्वंम्ह छम्ह हे छम्ह सुमेधा महारानी। अय्सा ला थुकियागु लागि योग्यम्ह सुमेधा महारानी हे खः। धाइबलय् ज्यू, अय्सा चाहिँ जिं सुमेधा महारानीत चाहिँ काय् छम्ह वरदान ब्यू जुल धकाः बाचा यानाः देवराज इन्द्र तावतिंसा दिव्यलोकय् वनीगु जुयाच्वन। तावतिंसा दिव्यलोकय् गुगु कि प्रत्येक बुद्धपिन्त स्वलयंकं वर्षावासयु इलय् उपस्थान यानाः वसपोलपिं परलोक जुयाः तावतिंसा दिव्यलोकय् जन्म काःवं जुयाच्वन। जन्म कयाः गुम्ह काय्म्ह खः, काय्म्ह खः देवपुत्र, वइथाय् न्ह्यःने वनाः देवराज इन्द्रं छु धाइ? छंगु ई ला मत्यःनि, दिव्यलोकय् च्वनेगु छंगु समय ला अझ यक्व हे दनि, तर मनुष्य लोकय् छ जन्म काये माल। छाय् ले धकाः धायेबलय् थ्व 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 छगू कारण दु। व कारणं चाहिँ छ मनुष्य लोकय् वनाः जन्म काः वनेमाल, तर दिव्य लोकय् दुगु सारा सुख चाहिँ जिं छन्त मनुष्य लोकय् प्राप्त यानाबी। छुं हे कमी याये मखु धकाः धाइबलय् देवराज इन्द्रयागु वचनयात नये मधासे ज्यू धकाः चाहिँ स्वीकार यानाः गुम्ह देवपुत्र सुमेधा महारानीगु गर्भय् च्वं वइ जुयाच्वन। जन्म जुल। जन्म जुयाः चाहिँ व महाआनुभाव सम्पन्न, महाआनुभाव सम्पन्नम्ह छम्ह राजपरिवारय् जन्म काःवल। नां छु जुल? महापनाद। तसकं बांलाःपट्टि थ्व कठिन सम्बन्धी, तसकं बांलाःपट्टि जातक थ्व। महापनाद जुयाः जन्म काल। महापनाद जुजु च्वनेया लागि देवराज इन्द्रं वचन ब्यू जुल नि, छन्त छुं हे सुखयागु कमी याये मखु धकाः चाहिँ विश्वकर्म देवपुत्रयात धयाः चाहिँ छगू दरबार दय्काबिल। गय् दरबार ले? हिरा मोती जडान यानाः चाहिँ झःझः धाय्क दय्काब्यू दरबार। अले महापनाद जुजु व हे दरबारय् च्वनाः तःधि जुइ धुंकाः राज्य चले याः जुयाच्वन। व दरबारय् माक्व सुख भोग यानाः धार्मिकपूर्वकं शासन चले यानाः थःगु आयु फुनावंबलय् थ्व मनुष्य लोकं च्युत जुयाः हानं गन वनाः जन्म काः वन? दिव्यलोकय् वनाः जन्म काः वन। तावतिंसा दिव्यलोकय् जन्म काः वन। अले अनं लिपा झी भगवान बुद्धयागु समय। भगवान बुद्धयागु समय वःबलय् छगू महासेठयागु कुलय् जन्म काः वइ जुयाच्वन। महासेठयागु कुलय् जन्म काः वइबलय् बौम्हस्यागु नां नं भद्दजी, अनं लिपा काय्म्हस्यागु नां नं भद्दजी। आः न्हापा मनुष्य लोकय् महापनाद जुजुया रूपय् जन्म कयाः शासन चले यात। अले व मणि, हिरा, मोती जडान यानाः दय्कातःगु व दरबार छु जुल ले उगु इलय्? थ्व धरती, थ्व लखय् चाहिँ छु जुयावन? दुबे जुयावन हं। छाय् ले? धर्मय् क्यनातःगु दु कि उलि आनुभाव सम्पन्न युक्तम्ह व दरबारय् च्वनाः सुख भोग यायेत योग्यम्ह सुं हे मरु जुयाच्वन। मरुबलय् चाहिँ व दरबार छु जुयावन ले धकाः धायेबलय् लखय् दुबे जुयावन, थ्व धरती दुबे जुयावन। अनं लिपा छगू भगवान बुद्धयागु इलय् भद्दजी धइम्ह महासेठया कुलय् चाहिँ भद्दजी कुमारया रूपय् जन्म काः वः जुयाच्वन। अले थ्व भद्दजी राजकुमार नं तःधि जुयावल, थुलि आनुभाव सम्पन्न तःधि जुयावल। तःधि जुयावःलिसे छगू दरबारं छगू दरबारय् पाः हिलिउ जुयाच्वन ऋतु अनुसारं। ऋतु अनुसारं छगू दरबारं मेगु दरबारय् पाः हिलिउ जुयाच्वन। उबलय् लाक शहरय् च्वंपिं दक्व हे मनूत जुजु छगू दरबारं मेगु दरबारय् पाः हिलीगु स्वयेत चाहिँ जात्रा स्वये थें हे लस्कर वइ जुयाच्वन। जात्रा स्वयेत झी लस्कर मुना वनी नि अथे हे। छगू दरबारं मेगु दरबारय् बद्धजि राजकुमार दरबार हिलीगु अवस्थाय् स्वयेत जात्रा स्वये थें सारा नगरवासीपिं वइ जुयाच्वन। छन्हुया दिनय् छु जुल ले? छगू दरबारं मेगु दरबारय् पाः हिलीगु ई सु छम्ह हे मरु। सुं हे मरु। अले छाय् मनूत मरु धकाः थय्‌क स्वइबलय् ला छु जुयाच्वन? भगवान बुद्ध व शहरय् बिज्यानाच्वंगु जुयाच्वन। दक्व हे भगवान बुद्धयागु उपदेश न्यनेत वनाच्वंगु जुयाच्वन। ओहो, जि स्वयाः तःधंम्ह भगवान बुद्ध सु ले? का जि नं छकः स्वये स्वयेका धकाः महासेठया काय् जूसां नं थथे भगवान बुद्धं लस्करयात मुंकाः बाखं कनाच्वनीगु थासय् छथाय् लिक्क च्वनाः उपदेश न्यना बिज्याःगु जुयाच्वन। न्यनाः थुलि प्रभावित जुल, थुलि प्रभावित जुल हला। झी बुद्ध शासनय् दुने वयापिं महाराष्ट्रपाल भन्ते हला, राष्ट्रपाल भन्ते नं अथे हे खः नि। मांबौया अनुमति बिना तर चाहिँ कर कर यानाः अनुमति कयाः प्रव्रजित जूम्ह भद्दजी राजकुमार नं अथे हे। थुलि प्रभावित जुल, भगवान बुद्धयाके अनुमति, झी मांबौपिंके अनुमति काइगु जुयाच्वन। प्रव्रजित जुइत जितः अनुमति ब्यु धकाः। उलिमछि सम्पत्ति दु, याकः काय्, हकदार सु ले? सुं हे मरु। दुम्ह काय् छम्ह नं भन्ते जू वन धाःसा थ्व सम्पत्तिया सुख भोग याइम्ह सु ले? मांबौपिन्सं अनुमति मब्यू। अनुमति मब्यूबलय् बरु जि न हे मनसे त्वँ हे मनसे सिनावनी, जितः प्रव्रजित जुइत अनुमति मबिल धयागु खःसा। अले अन थाय् लाक मांबौपिन्सं छु बिचाः यात, प्रव्रजित जुइत अनुमति बिल धयागु खःसा चाहिँ म्वानाच्वंम्ह काय्‌यागु ख्वाः ला स्वये दइ। यदि प्रव्रजित जुइत अनुमति मबिल धाःसा थ्व काय् ला बरु सिना हे वनी। काय् सिकाच्वनीगु सट्टा बरु भन्ते जुयाहुँ धकाः अनुमति बियाबिल धाःसा म्वानाच्वंम्ह काय्‌यागु ख्वाः ला स्वये दइ धकाः अनुमति बीगु जुयाच्वन। अनुमति बिल। अनुमति बियाः भगवान बुद्धयाथाय् वनाः प्रव्रजित जुल। प्रव्रजित जुइ धुंकाः नं गुम्ह भद्दजी राजकुमारया नां नं छु ले? भद्दजी। झी हला भगवान बुद्धया श्रावकपिंगु चरित्र स्वयावनीबलय् स्वयाबिज्याहुँ भद्दजी अरहन्त भन्ते। भगवान बुद्धयागु शासनय् दुहां वनाः भगवान बुद्धयागु शासनय् छम्ह बुद्ध श्रावक जुइ धुंकाः ध्यान अभ्यास यानाः तःन्हु हे मदये न्ह्यः चाहिँ छु जुल? अरहन्त जुयाबिज्यात। यक्व समय बिते मजू, याकनं हे छु जुल? अरहन्त जुयाबिज्यात। अरहन्त जुइ धुंकाः छन्हुया दिनय् भगवान बुद्धं भद्दजी अरहन्त भन्तेत नापं ब्वनाः छगू थासय् वनीगु जुयाच्वन। छगू थासय् वनाः भगवान बुद्धं छगू अधिष्ठान याइगु जुयाच्वन। छु ले? थ्व लखं न्ह्यःने च्वंगु, जिथाय् न्ह्यःने च्वंगु थ्व लखं छगू राजदरबार चाहिँ च्वय् थाहां वयेमा धकाः अधिष्ठान यानाः बिज्याइगु जुयाच्वन। अधिष्ठान यानाः बिज्याइगु जुयाच्वन। भगवान बुद्धं अधिष्ठान यानाः बिज्याइबलय् भगवान बुद्धयागु अधिष्ठानया आनुभावं चाहिँ लखय् दुबय् जुयाच्वंगु महापनाद जुजुयागु दरबार छु जुइ ले? लखं च्वय् थाहां वइ। लखं च्वय् थाहां वइ। भगवान बुद्धं न्यना बिज्याइ, भद्दजी, थ्व राजदरबार छु खः, छं स्यू ला धकाः न्यनीबलय् भद्दजी अरहन्त भन्तें नं छु धाइ, भगवान शास्ता, छगू इलय् प्रत्येक बुद्धपिन्त वर्षावास प्रार्थना यानाः 3 महिना तक उपस्थान यानाः उकियागु आनिशंसं जिगु लागि प्राप्त जूगु दरबार, महापनाद जुजुया रूपय् थ्व हे दरबारय् च्वनाः जिं शासन चले यानागु खः। भगवान शास्ता, थ्व हे दरबार खः धकाः धाइगु जुयाच्वन। अले व दरबार लखं च्वय् थाहां वइबलय् व दरबारय् दुने विभिन्न प्रकारया न्यात कुनातःपिं थें छटपटय् जुयाच्वंगु जुयाच्वन। भद्दजी, थ्व दरबारय् दुने छटपटय् जुयाच्वंपिं न्यात सु ले धकाः न्यनीबलय् भगवान शास्ता महापनाद जुजुया रूपय् जि शासन चले यानाबलय् जिगु सुखयात स्वये मफयाः दाह याःपिं जिगु हे परिवारय् च्वंपिं। समय गुलि बिते जुइ धुंकल। तर महापनाद जुजुया रूपय् शासन चले याःगु इलय् थःगु हे परिवारय् च्वंपिं जूसां नं व सुखयात सह याये मफयाः ईर्ष्या यानाः मनय् दाह जुइकाः परलोक जुल। भद्दजी गनं गन थ्यने धुंकल, तावतिंसा दिव्यलोकय् ला निकः थ्यने धुंकल। तावतिंसा दिव्यलोकय् निकः थ्यनाः नं अझ नं चाहिँ मनुष्य लोकय् थ्यनाः अरहन्त नं जुल। तर दाह याःपिं, ईर्ष्या याःपिं गन ले? अन हे तिनि का। ईर्ष्या याये मज्यू हे जुया। भगवान बुद्धया धर्मय् ईर्ष्या याये मज्यू धकाः अथें कनातःगु मखु। दाह याये मज्यू, मेपिनिगु सुखयात स्वयाः, मेपिनिगु उन्नतियात स्वयाः दाह याये मज्यू। आः मेपिन्त दःसा सुख दत का, छु यायेगु ले आः? झी नुगः मुइकाच्वनेगु ला? आः मेपिनिगु मेहनत, मेपिनिगु परिश्रम, मेपिनिगु पुण्ययागु आनिशंसं दत का। गाडी छगः मखु, निगः मखु, दत का, न्ह्याक्व हे दत का। आः झी ईर्ष्या यायेगु ला? ईर्ष्या यानाः आखिरय् झीत जुइ नं उलि हे का। भद्दजी अरहन्त भन्तें नं छु धाइ, जि हे न्यातिपिं खः। जिगु सुखयात स्वये मफयाः दाह जुइकाः सिनावनाः जि गनं गन थ्यने धुंकल, इपिं आः नं अन हे तिनि धकाः चाहिँ धाइ जुयाच्वन। अनं लिपा उलि धाये धुंकाः चाहिँ व दरबार हानं लखय् दुबय् जुयावन। आः लखय् दुबय् जुयावन, व आः तक नं व लखय् दुने हे दनि का। व सुइगु लागि ले? व सुइगु लागि? आः काय्‌म्हय्‌सित जकं आनिशंस दत का। वर्षावासया इलय् उपस्थान यानागु आनिशंस। बौम्ह ला दनि नि अझ। बौम्ह लिपा बुद्ध जुइम्ह मैत्री भगवान बुद्धया इलय् गुम्ह काय्‌म्ह व बौम्ह मिलय् जुयाः उपस्थान याःगु खः नि। काय्‌म्हय्‌सित आनिशंस बिल, काय्‌म्ह ला अरहन्त नं जुइ धुंकल, तर बौम्ह ला अझ तावतिंसाय् दनि। मैत्री भगवान बुद्धयागु इलय् शंख नामं चक्रवर्ती जुजु जुयाः जन्म काइम्ह सु ले? बौम्ह। मैत्री भगवान बुद्धयागु पालय् शंख नामं चक्रवर्ती जुजु जुयाः जन्म कयाः उगु इलय् चाहिँ न्हापा महापनाद जुजुं शासन चले याःगु व हे दरबारय् च्वनाः व चक्रवर्ती जुजुं शासन चले याइ। शासन चले याये धुंकाः व शंख धइम्ह चक्रवर्ती जुजुं व हिरा मोती जडान यानाः दय्‌कातःगु दरबारयात टुक्रा टुक्रा यानाः देशवासीपिन्त इनाः मैत्री भगवान बुद्धयाथाय् वनाः प्रव्रजित जुयाः अरहन्त जुइतिनि। सु? बौम्ह। भगवान बुद्धं थ्व घटनाक्रम कनेगु जुयाच्वन। बुद्ध शासनय् कठिन चीवर दान बीगु नाप नापं वर्षावास स्वलयंकं वर्षावास अधिष्ठान यानाः बिज्याःम्ह भन्तेयात यदि छपिन्सं जाकि भोजन छगू चम्चा, एप्पल छगः, स्यौ छगः, केरा छपु, श्रद्धापूर्वकं छपिन्सं दान बिल धइगु खःसा, उपस्थान यात धइगु खःसा, महापनाद जुजुयात थें ला झीत आनिशंस दइ मदइ धइगु झीसं मस्यू। वसपोलं ला प्रत्येक बुद्धपिन्त वर्षावास अधिष्ठान यानाः उपस्थान याःगु खः नि। तर झीसं यदि वर्षावास च्वनाः बिज्याःम्ह भन्तेयात झी चतुःप्रत्यद्वारा छाये फःसा चाहिँ छगू चम्चा भोजन, छगू चम्चा तरकारी, एप्पल छगः, स्यौ छगः झीसं दान बी फःसां नं उकियागु आनिशंस चाहिँ यक्व हे दु। आः थ्व आनिशंस दक्वं प्राप्त जुइगु छुकिं ले? कठिन चीवर दान बियाः मखु, कठिन चीवर दान बी न्ह्यः प्राप्त जुइगु पति थ्व। कठिन चीवर दान बियागु आनिशंस ला अझ द हे दनि। अय्‌जुयाः उकियागु बारे जिं ताहाकक कनी मखु। छाय् ले धायेबलय् झीत इलय् झीत कार्यक्रम सिधय्‌के माःगु दु। अय्‌जुयाः झी समय अनुसारं छलपोलपिन्त जिं थ्व छत्वाःचा कनागु छु ले धकाः धायेबलय् कठिन चीवर दान बियागु आनिशंस। कठिन चीवर दान बियागु आनिशंस मखु, दान बी न्ह्यः स्वलयंकं झीसं यानागु उपस्थानयागु आनिशंस छु दु ले? आः थ्व चाहिँ झी थन दाता परिवार, विशेषं न्हाचः नां कइ थें झी अन भाजु बुद्ध डंगोल जुल, जिता श्रेष्ठ डंगोल जुल, आभा डंगोल जुल, अनंलिपा गोपाल डंगोल, तःधि माया डंगोल लगायत सकल परिवार नापनापं छःपिन्सं थ्व कठिन चीवर दान बीबलय्, दातापिन्सं कठिन चीवर दान बीबलय् अनुमोदन जुयाबिज्याहुँ। अनुमोदन जुइयागु आनिशंस नं अझ यक्व दनि। यदि गनं नं परिस्थिति, अवस्था दत धइगु खःसा अनुमोदन जुइ धकाः धइगु थुलि तःधंगु आनिशंसं युक्तगु व चाहिँ धर्मय् क्यनातःगु दु। अय्‌जुयाः कठिन चीवर दातापिन्सं दान बीबलय् मनय् सश्रद्धापूर्वकं साधुकार बियाः अनुमोदन जुयाबिज्याहुँ, आनिशंस छःपिन्त नं प्राप्त जुइ ला। अय्‌जुयाः थौंया दिनय् बौद्ध जनविहार सुनाकुथि वर्षावास च्वनाबिज्यात, पूवंकाबिज्यात झी वसपोल श्रद्धेय धर्मगुप्त महास्थविर भन्ते वसपोलं यानाः हे झी थुलिमछि मुनाः चाहिँ थ्व महान चीवर, कठिन चीवर दान बीगु पुण्य कार्य झीसं याये फयाच्वंगु खः। अय्‌जुयाः वसपोलयात नं निरोगी, सुस्वास्थ्य, दीर्घायु कामना यानाच्वना। नापनापं वसपोलं थौं च्वयाबिज्याःगु वर्षावास स्वलयंकं अधिष्ठानपूर्वकं वसपोलं चाहिँ मेहनत यानाः अंगुत्तर निकाय धकाः चाहिँ छगू ग्रन्थ च्वयाबिज्यात ला। व ग्रन्थ झी अध्याय कथं स्वयावन धकाः धाःसा छःपिन्सं थ्व अनुसारं धायेगु खःसा अध्याय कथं स्वयावन धाःसा एकादशक निपात धकाः दु का। एकक निपात, द्विक निपात, त्रिक निपात, चतुर्थ निपात धकाः चाहिँ थथे जुजुं जुजुं एकादशक निपात तक भाग थलातःगु अंगुत्तर निकाय पट्ठानं लिपा दकलय् स्वये, जिं स्वयेबलय् तप्वंगु किताब थ्व हे जुइ का। ला, पट्ठान छःपिन्सं खं नि, पट्ठान गपाय्‌पं वसपोलं अनुवाद यानाबिज्याःगु थ्व अंगुत्तर निकाय नं उलि हे तःधं, उलि दुग्यं, हला। वसपोलं चाहिँ छगू किसिमं झी नेपाःया लागि वर्तमानय् झीगु इतिहासय् अमृतानन्द भन्ते नं लिपा वसपोल झी अश्वघोष भन्ते, ज्ञानपुण्यक भन्ते, वसपोलपिं ला द हे दु, अनं लिपा झी नेपाःया बुद्ध शासनया ख्यलय् छम्ह नांजाःम्ह ग्रन्थधुर, ग्रन्थकारक धाःसां नं छुं पाइ मखु। छाय् ले धकाः धायेबलय् काचाक्क सुनानं याये फु ज्या मखु। ला, काचाक्क सुनानं याये फु मखु, तर वसपोलं 3 महिना तक भोजन हे बिमज्यासे, गुबलें गुबलें झीसं भोजन निमन्त्रण याःसां जिगु अधिष्ठान दु, जि वये क्वचाइ मखु, अय्‌जुयाः जि वये फइ मखु धाइ। वसपोलं चाहिँ उलि मेहनत यानाः उलि तप्वंगु अंगुत्तर निकाय किताब थौं विमोचन जुइगु दु। व चाहिँ तसकं हे दुग्यं भगवान बुद्धयागु शासनय् विभिन्न सन्दर्भवश भगवान बुद्धं देशना यानाबिज्याःगु चिधंगु सूत्रंनिसें ततःधंगु सूत्र तक उल्लेख जुयाच्वंगु ग्रन्थ अंगुत्तर निकाय ग्रन्थ ला थौं विमोचन जुइगु दु। अय्‌जुयाः वसपोलयात चाहिँ झीसं यानागु थ्व कठिन चीवर दानया आनिशंसं झीसं वसपोलयात दकलय् न्हापां निरोगी सुस्वास्थ्य, दीर्घायु, मंगलमय झीसं कामना यानाच्वना। वसपोलयात अझ नं यक्व यक्व शासनिक कार्य यानावने फयेमा, रचनात्मक कार्य यानावने फयेमा, साहित्यमय बौद्ध साहित्य ख्यलय् अझ नं यक्व यक्व बौद्ध ग्रन्थ अनुवाद यानाः, सम्पादन यानाः ला ग्रन्थ रचना यानाः चाहिँ झी बौद्ध समाजय् यक्व साहित्य ख्यलय् यक्व योगदान बियावने फयेमा धइगु कामना यानाच्वना। नापनापं चाहिँ नकतिनि नां कया थें कठिन चीवर दाता परिवार लगायत थन सहभागी जुयाबिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिं छलपोल छिकपिन्त थ्व यानागु पुण्य हेतुद्वारा मंगल जुइमा, भिं जुइमा, जीवनय् न्ह्याबलें न्ह्याबलें नं थथे श्रद्धा क्वातुकाः पुण्य कार्य यानावने फयेमा, संसारय् झीपिं नं याकनं याकनं दुःखं मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धकाः धइगु मतिइ तसेंलि थौंयागु कठिनानिशंस धर्मदेशना थन हे क्वचाय्‌काच्वना।